आज जौन कुछ बाड़ी शिल्पी आप लोग के प्यार बा और आजीवन प्यार बरसत रहो। कुछ गावत घरी गलती हो जाए तो आप लोग क्षमा करो। हम हमेशा से कहेंगे कि आज अभी सीखत नहीं, छोट बच्ची बनी आप सबके घर परिवार के राजीवन सीखत रहो। अभी माहौल खुशी के बाद बाटे तो हमने के लोग इसे स्टार्ट कर जाई ताकि अब लगभग 12 बजे तक कई बार एगो गाना आप सबके बीच में रोज तो गाना रिलीज होते रहेला, लेकिन वही में कुछ एगो जो दिल के करीब होला गाना जो आदमी बनावेला सोच के आहुजा साउंड जोन बाटे भैया जवाबे नहीं थे। मैं कई जगह हमनी के कार्यक्रम कैले बनी जाता आपके साउंड गइल बा जोड़े नहीं थे। ऐसा होला कि जब तबीयत खराब होला तो तबीयत तो खुश हो जाला, ठीक हो जाला। साउंड और जो म्यूजिक आई भाई भारती दीदी के बातें अलग बा। एमन जे भी बा सब लोग सीनियर बा, सब लोग सीनियर बा। अभी हम सीखत नहीं। एगो बड़ा सुंदर गीत आइल बा गोलू भैया। एगो औरत अपना पति से परेशान हो औरत से झूठ बोलत तारे पति तो औरतिया कहतिया छिहा तारा पारा तू छिहा तारा पारा कि जाने कहां अपन बहुत ज्यादा पारा कहां जाता है जानी काटे तनी सुनबा कि छिहा तारा पारा तू छिहा तारा पारा कि हमरा खातिर बड़ा बहुत खाता पारा राजा हो राजा हो राजा राजा हो हो गइला दादा बाजावा राजावा कई बार छिहा तारा पारा तू छिहा तारा पारा। ई सबे लोग जाना था कि शिल्पी नाचेली ना स्टेज पे गावेली तो साथे साथे डांस होई तो मजा आई ना। आई हो मेहरारू के तमाम तरह के भाव होला और आप लोग सुन ही बानी हर प्रकार के गीत जन गीत के माता बहन पूरा परिवार में लोग सुनेला गीत के कहे बा कैसे छिहा तारा पारा तू छिहा तारा पारा जाने कहां बाबा बस जा तारा पारा नारी शक्ति एनर्जी नारी शक्ति के पॉजिटिव बनावेला का बोलेला बलशाली और का बोले ताकत बोले जाला ना। एकरा पहले कइले रही सुना हमार बात ना मनबो एगो काम करो रोज रोज के झंझटे खत्म कर दो कि एक बार दिल के सुकून पैदा किए राजा जी
कैदा और बड़का चाकू नहीं खे चाकू एक्टिंग कर लेबे आई बड़का धरा चाकू जानवर दो ना रोहब ना तारे के रोकम ना रोको अब रतिया कहतिया कि बिना सब हतिया के रहना सपेला हमरा के झूठा हो बुझा में रखेला इनके में दिन देखे के पड़ता एक रात नींद चली जैसे दादा एक बार दिल के सुकून कैदा एक बार दिल के सुकून कैदा राजा जी सुकून कैदा अपने हाथे हम खून कैदा राजा जी अपने हाथे तू हमरा के इतना तड़पइबो तरसइबो मुइबो अब एकरा से बढ़ के का होला एगो औरत खातिर औरतिया कहतिया तंसु रिदम के स्लो ही कह जाई कि है अरे करे के रहता बोला कि कहे बियाह बैला छोटी उड़ा दे हम बड़का कर दे देते कि हंसे खेले वाला जी निगिया तबाह बैला बताबो तारा खाती अपन हम नैहर छोड़ के घर द्वार छोड़ के आने आ तू ही कर करा कहो कि है कोट के रहता बोलो काहे बिया हो बैला खेले वाला जी गिया तबाह कैला तहरा बारे में सब जानी हो बादानी मान कैसे मानी हो कथा के करे जवाब तू सुन कैला कथा के करे जवाब तू सुन कैला कनिया के चक्कर में बिगड़ल बड़ा बताव हमर झोटा उखाड़ दिया एने आइबो कि ये राजा जी एगो खून कैदा अपने ही हाथे हम खून कैदा ये राजा जी एगो खून कैदा अपने ही हाथे हम खून कैदा क्या बात बलिया के लोग बड़ा दिलदार होला ई कहे के नहीं एजा आए दिन शो होते रहेला आई नया बनाई पुराना हम लगभग हम 12 जब हमारे पापा रहने तो पापा के दोस्त के आए जब बलिया में हम पहली बार गांव से निकलने तो बलिया आइल कहीं की बुझा तक कितना दूर आ गइल जैसे लोग विदेश चल जाला वैसे बुझाल के हम विदेश आ गए बने का पहला क्षेत्र में हम बलिया ओ मेरा एने बड़ा सुंदर सुंदर जैसे लचकौआ अभी जो जीरा जवाइन ए ताल में के एने एने एनिए से उत्पत्ति भइल बा ये सब बात की बड़ा बढ़िया शादी के माहौल चलत रहे यही ना साउंड बाजल बा दो चार गो लड़का गमछी ओढ़ के नाचत रहे बड़ा उ दिन हमरा भुलाला नहीं बाकी ओकर बाद से तो धीरे धीरे आदमी
पता ना कब गायक बन गली पते ना चलल स्कूल से गाते गाते। अब रतिया कहतिया कि काश तोहरे खानी रही कि हमरो ला काम हो इतना ना करती के यार पिया हम हो। काश हम लइका रहते तोरो के तड़पैते कि काश तोहरे खानी रही हमरो ला काम हो इतना ना करती के यार पिया हम हो। अगर अच्छा लागल होके तो हमारा खातिर नहीं यहाँ लोग खातिर ताली बजा दी।